प्यारे भक्तों, आज बुधवार का दिन गौरी पुत्र भगवान गणेश जी का दिन है। आज गजानन महाराज की पूजा अर्चना विशेष फलदायी होती है। प्यारे भक्तों, हमारे सनातन धर्म में गणेश जी को प्रथम पूजनीय माना गया है। किसी भी पूजा अनुष्ठान या मांगलिक कार्य करने से पहले गणेश जी का आवाहन किया जाता है। साथ ही गणेश जी से प्रार्थना की जाती है कि हे गजानन महाराज, हमारे इस कार्य में कोई विघ्न बाधा ना आए, हमारा यह कार्य सफलतापूर्वक संपन्न हो। प्यारे भक्तों, गणेश जी को विघ्नहर्ता व मंगलकर्ता भी कहा गया है। यानी जो भी भक्त गणेश जी की पूजा अर्चना करता है, उसके घर में कभी भी कोई अमंगल नहीं होता है, उसके घर में हमेशा मंगल ही मंगल होता है। प्यारे भक्तों, ऐसी मान्यता है कि गणेश जी के भक्तों के ऊपर कभी भी कोई कष्ट नहीं आता है। भक्तों के ऊपर कष्ट आने से पहले ही गजानन महाराज अपने भक्तों के सभी कष्ट दूर कर देते हैं। अगर आप अपने जीवन में धन दौलत, मान सम्मान, बुद्धि विवेक, पद प्रतिष्ठा, सुख समृद्धि और शांति प्राप्त करना चाहते हैं तो आपको गणेश जी के इस महामंत्र का प्रतिदिन 108 बार जाप या श्रवण अवश्य करना चाहिए, क्योंकि गणेश जी का यह महामंत्र अत्यंत शक्तिशाली है। यह महामंत्र बहुत जल्दी अपना प्रभाव दर्शाता है। गणेश जी अपने भक्तों को वह सब कुछ प्रदान करते हैं जिसके उनके भक्त हकदार हैं। गणेश जी की भक्ति करने वाला भक्त जब तक इस पृथ्वी लोक में रहता है, तब तक पृथ्वी लोक के सभी भौतिक सुखों को भोगता है, अंत में शिवलोक को प्राप्त होता है। प्यारे भक्तों, आइए गजानन महाराज के इस महामंत्र को कम से कम 108 बार सुन लेते हैं। लेकिन उससे पहले गजानन महाराज के सभी भक्तों से एक छोटा सा निवेदन है। वीडियो पसंद आए तो दिल से एक लाइक करिएगा और इसी तरह के कल्याणकारी वीडियो आगे भी देखने के लिए हमारे चैनल मंत्र का ज्ञान को सब्सक्राइब करके कमेंट में जय गणेश जी जरूर लिखें। प्यारे भक्तों, मंत्र इस प्रकार है। गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः
धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः
नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणम्
गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः
धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः
नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विग्रहराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं
गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे अजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः
गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणं गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः
धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्।